एथन हमनी बगान बगान जाती। मन देखा था हमने विश्वकर्मा मंदिर जाती। मन हमने पहुंच जाही विश्वकर्मा मंदिर। तो रारे मन देखे पड़ा था, यहाँ कोनो टिकट सेकेट ना लगल, रारे मन आई के देखे पड़ा। तो रानी मन देखा था हमने झुकबो यार। मन देखा था हमने पहुंच जाही विश्वकर्मा मंदिर। और यहाँ बरखा सीजन में पूरा पानी से भर्ती होला, रानी मन देखे पड़ा था। तो दिखाते हैं आगे के खिल से खुदी तो है, तो एक पड़ा था। मज्जा और देखा था यहाँ विश्वकर्मा मंदिर आरो काम चला है, आरो भाल से यहाँ बनावे। यहाँ गछ गछनी से भर्ती। और रानी में देखा था विश्वकर्मा के घर हमने पहुंच जाही। चारोदिके तो रानी में देखा था विश्वकर्मा के घर पहुंच जाही। पूरा पखना से भर्ती। तो रानी में देखा था हमने पहुंच जाए विश्वकर्मा मंदिर, पूरा पखना ही पखना। रानी में देखा था पूरा इतना से भर्ती। आगे के दिन के खुद तो बना। रानी में देखा था यहाँ से सिंगरी दिखाई जाला, सिंगरी पहाड़ बड़ा था। रानी में देखा था विश्वकर्मा मंदिर के लाइट आइला पूरा नीचे बनाए रहे, लेकिन आगे क्रीड़ा क्रीड़ा नहीं में रानी में आई के देखे पड़ला विश्वकर्मा के घर बाहर जाए दरकार देखे। रास्ता में बहुत मजा मजा और मैं देखा था यहाँ विश्वकर्मा के नाम से रोड पर जकरा और मैं देखे पड़ा था। और मैं देखा था यहाँ पूजा कर विश्वकर्मा के मंदिर। तो रात में देखा था ऊपर पाथर हो गया। और मैं देखा था विश्वकर्मा मंदिर मजा से खुद तो कर रहा है। ओ my God. और मैं देखा था खतरा वो गिरा तो तो रानी में देखा था यहाँ से सिंगरी पहाड़ दिखाई जा रहा, में देखे पड़ा था। में देखा था पूरा गछ गछनी से भर्ती। मैंने देखा था, एकदम मजा वेदर और फोटो लेके मैंने देखे पड़ा था। हमने विश्वकर्मा के घाट देखा लिए तो यहाँ मजा से आरो बरखा सीजन में आले पूरा green green season में आले रावड़े में देखे पड़ा था, पूरा घास घास गोल्डन हंस गिलाओ मजा से रहेला। तो हमने देखा ली विश्वकर्मा के घर मजा ने रावड़े तो खुद तो कह रावड़े में देखे पड़ा था मजा ले खुद तो कह चला हमने देखबो विश्वकर्मा के घर एकदम बनाए रहे में देखे पड़ा था। देखा था यारो मानुष गुला आय ना विश्वकर्मा के घर देखे तो आरो मानो आइक पाराला। देखा था आरो मन मानुष गुला पूरा जमाहन विश्वकर्मा के घर देखे कस्ते। देखा ली विश्वकर्मा के घर। रारे मानो ढेकेजुली टाउन से 7 किलोमीटर दूर होएला तो रारे मानो आई के विश्वकर्मा के घाटा देखे पड़ाला। मजा है मन के जोहार अनिता मुड़ा आदिवासी ब्लॉग्स में रारो मन के सबको के स्वागतम जाना था। और अनिता मुड़ा आदिवासी ब्लॉग्स टाके अगुवाई जाए गास्ते रारो मन सहाय करबा, like comment subscribe और शेयर कर देबा। जोहार।